नमस्कार प्रणाम। आई एम चुनू चुंगला जी। चुनू चुंगला हमार शुभ नाम जे बसे चुनू चुंगला है। हाँ, हमार नाम ऐसे तो खाली चुनुए रहे, लेकिन जे बसे कि हमार काम धंधा जौन बाटे लोग देख के ओमे हमार टाइटल जौन बाटे कि माने चुंगला जोड़ दिलक। बुझे नहीं कि अब हमारा नाम के पीछे जौन चुंगला जुड़ल बा, एकरा पीछे एगो बहुत बड़का रहस्य बा। बुझे नहीं कि बहुत बड़का रहस्य बा। अब हम रहस्य वालों के बतावे लगे हम तो बने पूछ जाए कि सुबह से शाम रात से बिहान हो जाए। यही से हम वालों के हम अपना नाम के पीछे के रहस्य नहीं बतावे के चाहत, लेकिन पूछ जाए कि जौन नाम बाटे माने कुछ ना कुछ कोनो काम में देख के हमारा के जौन बाटे चुनू चुंगला नाम से लोग जाने। बुझनी टाइटल चुंगला काहे लागल बा, कुछ काम में देख के हमारा लागल बा। तो हम अपन टाइटल वाला काम छोड़ छाड़ के एक घड़ी मैंने पूछ जाए कि ड्राइवरी करते हैं। बुझनी कि ना ड्राइवर बन गल बानी। बुझनी कि ना एकदम 4 चक्का के ड्राइवर बन गल बानी। बुझनी जब उसे देखिए दे हमार जो 4 चक्का वाला ठेला लागल बा, मैंने पूछे कि एकरे ड्राइवरी करेनी। हाँ, 4 गो चक्का बा एकर मतलब 4 चक्का आ 4 चक्का के ड्राइवर माने हम ठेला तनी एकर मतलब हम ड्राइवर। चलिए हम ज्यादा समय ना लेम, काहे कि माने ये सब जौन बाटे हमार नाम के पीछे के रहस्य बताएम तो रोवा लोग के दिल में बिल हो जाई। तो इतना भर बात जान जाए कि माने अब हम अपना बिजनेस पर ध्यान दें। बुझा नहीं कि ना अब अपना बिजनेस पर ध्यान ना दिया तो आदमी खाई कहाँ से या पी कहाँ से। बुझा नहीं कि ना खाए खाती तो आदमी नहाइयो खाई तो चली, लेकिन बिना पियले लिखे रहा। सांझ के 2 पैक पियला के बाद मैंने कुछ पैसा बाबूजी के देवे के पड़ेला, ना तो एकदम हरियर बांस बिना छिलले गलत जगह पर डाल दिए बाबू। यही से अभी तक 1 रुपया के बिकायल नहीं खी। अब तनी बेचे पर ध्यान दो बाबू, बेचे पर। चुंगला जी देखा तरन सा। अरे भैया उड़ी भौजी हेने आई है चुनू चुंगला जी के गोल गोल गप्पा खाई आ खुशखबरी के ठप्पा बहुते जल्दी लगाई। आई अरे फुचका वाला, अरे मर्द तू का खुशखबरी के बात करत हो? बियाह भइल बता ना मर्द? बियाह करे के हमरा कहाँ अभी जल्दबाजी बा। अभी तो अभी हमारा अगुई आवता ना से दौड़ता ना से 6 साल से। का 6 साल से? अरे मर्दे हमार अभी बियाह के 2 साल भए आ 3 गो लड़का दौड़ रहल बारन स माई के पीछे पीछे। मर्दानगी के असली जगह पर यूज कइल जाला। बुझला कि ना? तू तो मर्द देखई में ना मर्द आदमी लागत। मर्द तार कहाँ से बियाह हुई? का 2 साल में 3 गो लड़का? अरे मर्द ये कैसे हो सकता? हाँ कहो कि एगो नैहरे के लड़कवा हो और कोनो बात थोड़े। ओ काहे बियाह को ले लो मर्दी? बर कहानी जी रहुआ, बर कहानी। अरे महाराज 5 साल से हमरो खाली देखे सुनी होत रहे। माने 5 साल से खाली देखा सुनी होके जब हार गए बाबूजी हमार, तब जाके हमरा इजे बस कदम उठावे के पड़ल, घर से बाहरी कदम निकाले के पड़ल। आना तो हमरो श्रद्धा रहे कि बियाह में ऑर्केस्ट्रा जाओ मार होके 2-4 गो करिया करिया पारा खानी लाश गिरे अब केस फौजदारी होके हमरो श्रद्धा रहे। माने ना भइल एकर मतलब का बाद में मजबूरी में हमरा ई कदम उठावे के पड़ल। अभी कदम हम ना उठेले रहती तो अब लग हम रुए रहती। जब हार गए बाबूजी तब जाके हम बुझनी कि अब इनकरा से कुछ नहीं होखे वाला है। तब बगल के भौजाई के फंसा के लेके भाग गनी आ 2-4 महीना 6 महीना के बाद आके देखी फिर कमाता नहीं कि नहीं कमा। सब मामला ठंडा जाई 2-4 लत खैला के बाद। देखिए उतना क्षमता के चाहिए, मर्द आदमी के भी उतना क्षमता रहेला। ऐसा मत थोड़े रहेला। ऐसा भाई चुनू चुंगला के फोचका के कमाल है। बुझल कि ना? देखा लास्ट में मैंने का कहनी फोचका खिया के फसैनी आ फिर फोचके पर मर जिंदगी अटकल एकदम कमाता नहीं है, पियता नहीं है, खाता नहीं, खियावता नहीं है। बड़ा गुणवान तार फोचका बा होता नहीं खियाइबो हमरा के मर्दवा बाकी बाकी। अरे मर्द सब बेरे से ही बेरा हो गल ताकि कि हमरो और कोनो ग्राहक ताकि, लेकिन तू आते कहते ला फटाक से ना कि दब बाकी। तो उनको सा शर्माइल होता है। बताओ कैसे इंसान बरता उनको शर्माइल हो? भिखारी कहीं के फुचका वाला तू भिखारी कब नहीं कहलो? भिखारी कब नहीं कहलो?
अभी जानता रह कि ना बियाह करे खातिर एग्जाम कइले रही तो परसों से करल तो हमार फूफा जवन बाटे कि 121 रुपया नेता करे बान तो हमर मोबाइल पे बुझल कि ना खोला खोला हाथ पैट खोला हम तारा पैसा डाल दी कार में खोला हाफ पैंट अरे अकल के खानदानी दुश्मन हाफ पैंट ना कहला ओकरा के हॉटस्पॉट कहल जाला हॉटस्पॉट नेट लेवे देवे वाला हॉटस्पॉट हाफ पैंट ना जा खानदानी अकल के दुश्मन हाँ उहे खोलबा कि ना खोलबे से बताओ ले रे सरवा मार लेते हूँ का कहबे कि सरवा माने क्वेश्चन फुचकाला से भेंट भइल सरवा मार लेते हूँ माने मार दे पैसा क्या पूछे क्यों देखो गल पासवर्ड बताओ पासवर्ड मार पासवर्ड घे भिखारी कहीं का नहीं तारा का पासवर्ड ना भिखारी कहीं का लिखल मैंने हाँ चलो खियाओ पूछ के खियाओ मार दो गरीब भिखारी कने कह दिला मार गोली मार दे मां खानदानी क्रिमिनल है हां